संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन जात हन, आए हन, आ गे हन। आ गे हन। घर से निकले के टाइम वीडियो नहीं बना पाएन संगवारी हो हमन। त काखर शादी में आए हन संगवारी हो, अभी नहीं बतान, आप मन ला वहाँ पहुँच के दिखाबो कि काखर शादी में आए हन, है ना यार? हाँ। तो आप मन समझ सकथो पीछे बोर्ड देख के, अभी हमन हन उतई में, उतई में चौक में हन अभी। अभी जाबो जेकर यहाँ जात हन हम शादी में। और ये बच्चा को देख लो। आ जा। चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहो। मस्त आज मजा आने वाला है, मतलब दो दो शादी अटेंड करना है आज, है ना? घर से तो शूट नहीं कर पाहन, गांव पहुंच के हमन वीडियो शूट, ब्लॉग शूट करत हन। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो हमन काकर शादी में हन और कितना एंजॉय करबो। हमन आज ये शादी अटेंड करना है, अभी पहले शादी। पाटन वाले कका घर जाबो का? भूपेश बघेल कका घर। चल ठीक। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन उतई। उतई। और ओकर घर हमन ला मिलत नहीं है। अब आप मन समझ सकथो कि उतई में अब काकर घर शादी है, हमन काकर घर आए हन। समझ गए हो तो ठीक है, नहीं समझे हो तो वीडियो में कंटिन्यू बने रहो, देखो कि हमन काकर यहाँ जात हन और काकर शादी है तेला। अब हमन ला आवत है एक झन संगवारी लेगे बर, हमन बताए नहीं हन ओमन ला आत हन करके, एकदम सरप्राइज देबो, एकर सेती हमन फोन नहीं लगा हन। और दूसरा लेके पहुंचाही हमन ला ओकर घर में। तो बने रहो कंटिन्यू वीडियो में। तो संगवारी हो, हमन पहुंच गए ओकर घर। अब एदे मटमटा चल दिस गाड़ी रखे बर। लगा फोन ला। मैं नहीं धरे गाड़ी चाबी। नहीं, मैं धरे हूँ कि नहीं बोले? नहीं परे। नहीं, मतलब, वो बाहर। धर नहीं रहा, मोला अच्छा नहीं लगता। बाद में बोल लूँ, अभी खाली शूट करता हूँ। ता, हेमा बता, कैसे लगत तोला? मोला तो बहुत खुशी होथे। अच्छा। क्या बोला तूने? अच्छा। थोड़ा देर बाद रोबे। अउ गुस्सा घलो आथे, अब्बड़ लेट कर दिस बरतिया। अभी तक आए नहीं है, तो संगवारी हो देखो, 6 बज चुके हैं, अभी तक बारात नहीं आए है। बेचारी तैयार होके पूरा आधा मेकअप उतर भी गए ओकर, इंतजार कर करके थक गए। हमन भी लेट से विदा देबो, हैं? अउ एती अभी तैयारी चलते छे। भाभी कंफ्यूज हाँ। कैसे सेट करना है चूड़ी ला? कर देना जी, सेट करके दे देना। सेट करके दे दे थोड़ा। ए, वो अलवा जरूर पहना देना वो। क्या देखता? वो दे। अच्छा, तो ये रहते तो बने बनते सेट करत ना वो जोड़ी में। दू ठन और दिखता है। पूरी खुल गई। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए हन घर और बहुत ही ज्यादा थक गए हन, कुछ भी करे के हिम्मत नहीं है। दिन भर गाड़ी में एती ओती घूम घूम के। तो अब गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगिस हमर ब्लॉग, आप मन कमेंट करके बताओ। अउ का कुछ बचेगा? त रात के 11 बजे से हमन दो ठो शादी अटेंड करके आए हन, लेकिन एक ठो शादी ला तो सही अटेंड करे हन, ओकर बारात नहीं आए रहिसे तो हमन शादी अधूरा छोड़ के वापस आ गेन। दूसरा शादी अटेंड करे बर गे हन तो ओकर टिकावन उसल गे रहिसे। उसल गे रहिसे। धोखा, दरअसल हम धोखा हमन ला ऐसे हो गे कि हमन सोचेन कि रात में धर्म टीका होही, टिकावन बैठी, लेकिन देवांगन समाज में बोलथे कि रात में लड़का मन के टिकावन नहीं बैठे, दिन में ही कर लेथे, एकर सेती हमन ला धोखा हो गे। तो कोई बात नहीं संगवारी हो, बहुत ज्यादा हमन थक चुके हन। तो गुड नाइट, अउ दिन में देखत हो तो गुड मॉर्निंग। वीडियो के, मतलब एक ठो शादी के आप मन ला भाई, मैं थक गया हूँ। आप मन ला ब्लॉग मिली, अउ दूसरा शादी गे रहेन, लेकिन ओकर वीडियो पहला शादी में गे हन, तिहा मस्त रुके हन बहुत टाइम, अउ दूसरा शादी में गे हन, तिहा खाना वाना खा खाए हन। तो चलो ठीक है, गुड नाइट, आज के शुभ रात्रि। आज के लिए इतना ही, मिलथन एक अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।